करबे, कुछ समझ नी आवत हे। रुक बे, गूगल में पूछ के देखत हंव। हेलो गूगल, मैं सुने हंव कि तैं सब चीज बताथच, मैं पूछों तेला बता देबे का? मैं सब बता सकथों, तैं जेन पूछबे तेन। त बता तो, आजकल का चलत हे? आजकल अभी वर्तमान म इंस्टाग्राम खूब चलत हे। ए इंस्टाग्राम का चीज हे? इंस्टाग्राम मोबाइल फोन के एक एप्लीकेशन हे। हाँ, एप्लीकेशन हे हा? कइसने रहिथे हा? एहा चौकोना डब्बा के बीच म कैमरा बने रहिथे। हाँ, कैमरा बने रहिथे? कैमरा म फोटो वोटो खिंचाथे नहीं? ओमा फोटो शोटो सब खींचा जाथे। हाँ, त मोर खिंचा जही? तोर का, तोर बाई के, तोर लइका बच्चा, दाई ददा, भाई बहिनी, भाई भाजी, भाई बहू, दाई ददा, दादा दादी, नाना नानी, मौसा मौसी, कका काकी, दीदी जीजा, सारा सारी, सास ससुर, बुआ फूफा, बेटा बेटी, भांजी भांचा, ममा मामी, भतीजा भतीजी, साढ़ू, एक सास, डेढ़ सास, दू सास, तीन सास, चार सास, सबके खींचा जथे। उखर नहीं खिंचवाने भैयन, मोरे भर सबी खींच। चल कैमरा चालू कर। रुक बे, दे करत हंव। जादा हालबे डोलबे झन। ले ना त चिंता मत कर, मैं नी हालंव डोलंव। तोर आँखी म चिपरा दिखाथे। जा पहिली मुंह ला धो के आ। आई? रुक बे, रुक बे, मैं मुंह धो के आवत हंव। मउहा झरे रे, मउहा झरे, मउहा झरे रे, मउहा झरे। आय, साबुन कती? एमा साबुने नइ हे। रुक अम्मा, मैं पूछन। अम्मा, साबुन हवय कि नइ हे वो? नइ हे बेटा साबुन, जा दुकान ले ले आ। नइ हे? ले भाई, अइसने मुंह धो लेथंव। एहे मड़वा म वो। चल, अब मुंह धो के आ गेंव, अब चल खींच। अउ नाक के ठेठा ला नइ निकाले हस। अरे। खींच के मोला मार दिसे माटी के पीपा मा, ही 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 हाँस दिसे।